जि नकतिनि जक कोभिड-19 संक्रमण फैले जुयाच्वंगु देशं लिहां वइगु खः। लक्षण खने मदुतले संक्रमण जू मजू सी दइ मखु। उकिं जिगु सम्पर्कय् वइपिं सुयातं संक्रमणया जोखिम मजुइमा धकाः जि सरकारं क्वारेन्टाइनया व्यवस्था यानातःगु थासय् तोके यानातःगु ई तक च्वने। थन च्वनेबलय् जिं धयातःगु नियमत पूवंक पालना याये। क्वारेन्टाइनय् दुपिं पासापिं नाप कम्तिं 1 मिटर तापाक्क च्वने। ज्वरो वइगु, मुसु वइगु, सासः ल्हायेत समस्या जुइगु थेंजाःगु लक्षण खने दत कि क्वारेन्टाइनया सम्बन्धित मनू नाप स्वापू तये। छेँजःपिं नाप मदिक्क स्वापू तयाच्वने। मास्क सही तरिकां छ्यले। साबुती लखं मदिक्क कम्तिं 20 सेकेन्ड तक बुत्तु बुलाः ल्हाः सिले वा अल्कोहलयुक्त स्यानिटाइजरं ल्हाः सिले। ल्हातिं वा टिस्यु पेपरं न्हाय् व म्हुतु त्वपुयाः जक हाछिका तये। टिस्यु पेपरयात पुसा दुगु डस्टबिनय् वांछ्वये। म्वाय्क म्वाय्कं ल्हातं ख्वालय् थी मखु। थःगु व्यक्तिगत सामान सुयातं प्रयोग याके मखु। थः नं बचय् जुइ, मेपिन्त नं बचय् याये।